ਇਹਦੀ ਬੇਸ ਚੇਂਜ ਕਰਨੀ ਹੈ, ਚਾਰजिंग बेस पोर्ट। ਕਿਹੜਾ ਮੋਬਾਈਲ? ये चाइना का मॉडल कितना इंग्लिश लिखा लावा कंपनी है, ਲਾਵਾ। लावा। अच्छा जी। ਇਹਦੀ ਚਾਰजिंग बेस चेंज करनी है, ठीक है। चार्जिंग पहले किसने बेस चेंज की थी या जंपर करके लगाई हुई है, तो उस तरह नहीं लगानी है, आप ओरिजिनल तरीके से काम करके बताएंगे। जंपर का की हिसाब किताब है? जंपर तो मुराद एक तार का कोई पॉइंट उतर जाए, तुम तार लगा के फिर उन्होंने लगा देंगे ने, जोड़ लगा देंगे, जिन्हें आप जोड़ लगा देंगे पंजाबी जुगाड़ लगा देंगे। अच्छा आ देखो ये आप हम चेंज करेंगे। चलो ऊपर दिया माँ थोड़ी गुत्ती गंदी है आज बेसन है आप चेंज करेंगे, ओरिजिनल तरीके से लगाओगे बेसन, ठीक है। अच्छा इनके बेस ए वाली बेस है। इस तरह जी उतारने वास्ते आप हीट गन का इस्तेमाल करेंगे, ठीक है। अच्छा हीट गन नाल इसमें उतारेंगे? हीट गन हाँ जी, 3 ते एयर रख के। अच्छा 3 ते रखनी है मशीन? नहीं 5 ते कर लो बस, एयर है क्योंकि बेस ना चौड़ाई ज़्यादा आ रही है। अच्छा जी। एयर जी रखनी है 3.5। इसका की मतलब हीट देंगे फिर उतर जाएगी ना साड़ी काबली। नहीं 3 4 5 का की मतलब? ये एयर हवा कितनी की जरूरत है हवा की। अच्छा ये हवा छोड़ दी। हाँ जितनी ज़्यादा चौड़ाई होगी उतनी ज़्यादा हवा लगानी पड़ेगी। सही हाँ जी आप पेस्ट होंगी जी साड़ी ये उतरती है, उस तो बगैर उतर जाती, लेकिन पैंट रेट नीचे थोड़ी डैमेज कर देंगे, खराब कर देंगे, इस वास्ते लगानी लाजमी। यानी कि ये बरोजा तो नहीं? बरोजा आ गया। अच्छा सॉरी बरोजा आ गया, कली बरोजा कली भी तो बरोजा भी दोनों। वो केड़ी चीज़ है? हाँ ये पेस्ट नहीं कहते वैसे। हाँ देखो उतर गई गोडी है। किन्ना काम पहला ये तार लाई है यार थले। देखो ना तुम पहले किसी ने जंपर की हुई बार सारी तार नज़र आ रही है होनी तुम। बिल्कुल इन्हें हम चेंज करना, कागज ना उतारना, ठीक है। उतर गए, ठीक हो गया। इधर हम पहले वोल्टेज चेक करेंगे माइनस प्लस, थोड़ा साफ कर दें ताकि पैंट से इतना लग सके। ठीक हो गया सही। इधर हम माइनस प्लस चेक करना, इधर वोल्टेज हम करेंगे X10 से, ठीक है। माइनस केड़ा प्लस केड़ा देखो, ठीक हो गया। उधर देखिए आ गया, मेरा मतलब कि आ साइड भी पॉजिटिव है, ठीक है। सही है साइड पॉजिटिव, बाहर वाली पॉजिटिव है ना। हम आप इस तरह ही जी अपनी बेस वो पॉजिटिव साइड बाहर लगावे, ठीक है। बेस के ऊपर लिखा होंगे या नहीं चेक कर बेस ऊपर नहीं लगा, बेस जी नीचली साइड है इस तरह बेस सही तरीके ना होंगी, ये आ साइड पॉजिटिव है। जब इतना लगावे तो आ साइड पॉजिटिव है। सही उन्होंने थोड़ा जहा करेंगे आप सोल्डिंग वास्ते, ताकि सोल्डिंग से अच्छी पकड़ लेगी, ठीक है। थोड़ा आप साफ करके ना क्योंकि कार्बन या होंगे ऊपर लगे तो साफ करना लाजमी है, अगर नहीं कर दें तो मुश्किल हो जाता थोड़ा या ना। पैंट जोड़ते रहेंगे, इसलिए पैंट जोड़ेंगे नहीं, हल्का ये ब्रोजा लगा के पेस्ट करते हैं बेटा, बस इन्ना काम आ गया। सही। ये जंपर किस तरह उन्होंने किया पहला ही? जंपर की तो यानी कि वो पुरानी बेस ही चलाई सी? नहीं बेस तो नवी सी, लेकिन उन्होंने कीपैड वाली बेस लगाई सी। अच्छा इसलिए ओरिजिनल नहीं सी? ओरिजिनल सी, ये हम उन्होंने लगाया सी जुगाड़, आप ओरिजिनल तरीके से काम करके तुम दिखा रहे हैं। ठीक ठीक है, थोड़ा सोल्ड होगा ताकि अच्छे तरीके से पकड़ लेगा सोल्ड का। क्योंकि आड़ी बेस ज़ाया कर देनी चाहिए है, सारे
ਆ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜੀ ਵਾਇਰ ਬਰੋਜ਼ਾ ਸਾਫ਼ ਕਰਨ ਵਾਸਤੇ, ਕਲੀ ਬਰੋਜ਼ਾ ਜੋ ਵੀ ਹੈ ਨਾ ਜੀ। ਹਾਂਜੀ जिन्हें मर्जी पैंट ब्रीफ हम जुड़ जाना आपस इन थोड़ी लगा के बदल लगा के इसके ऊपर लगाओ। हम सादा सराख खुले ना ਹਾਂਜੀ अभी ये नाल खुलना सराख। ਸਹੀ आ देखो सारा साफ हो गया, ठीक है। आए तो पैंट ने पैंट अच्छी तरीके से साफ करके ਅੱਛਾ ਇਹ थोड़ा- ਬਰੋਜ਼ੇ ਨਾਲ ਕਲੀ ਨਾਲ ਹੋ ਜਾਂਦੇ ਸਾਫ਼, हाँ जी हाँ जी। ਯਾਨੀ ਕਿ ਕਾਵੀ ਦੇ ਨਾਲ ਬਰੋਜ਼ਾ ਲਾ ਕੇ ਪੁਆਇੰਟ ਦੇ ਉੱਪਰ ਹਾਂਜੀ। ਫੇਰ ਦੇਣਾ ਬਸ। आ देखिए हम तो अगला स्टेप दिखाने का जी। आ गया अपनी बेस, ठीक है। ਸਹੀ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਆਪਣੀ ਹੀਟ ਗਨ ਦੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈਗੀ। ਜਿਹੜੀ ਹੁੰਦੀ ਨਾ ਸਮਸਿੰਗ ਦੀ ਬੇਸ ਵਗੈਰਾ, ਜੀ ਉਹਨਾਂ ਵਾਸਤੇ ਜ਼ਰੂਰਤ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਹੀਟ ਗਨ ਜ਼ਿਆਦਾ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨੀ ਪੈਂਦੀ, ਅੱਛਾ ਕਿਉਂਕਿ ਉਹਦੀ ਜਿਹੜੀ ਸਫਾਈ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਹੀਟ ਗਨ ਹੀ ਇਸਤੇਮਾਲ ਹੁੰਦੀ। ਆਪਣੀ ਬੇਸ ਆਰਟ ਪੈਂਟ ਹੈ ਜੀ, ਇਹ ਹੁੰਦੇ ਨੇ ਇਹਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਗਰਾਊਂਡ ਹੈ ਗਰਾਊਂਡ ਆਰਟ ਪੈਂਟ ਮੈਂ ਦੋ ਲਗਾ ਰਿਹਾ ਨਾ। ਗਰਾਊਂਡ ਦਾ ਮਤਲਬ ਹੁੰਦਾ ਕਿ ਜਿਹਨੂੰ ਆਪਾਂ ਕਹਿੰਦੇ ਅਰਥ, ਅੱਛਾ ਇਹ ਅਰਥ ਦਿੰਦੇ ਨੇ ਇਹ ਅਰਥ ਦੇ ਆ, ਠੀਕ ਹੈ। ਇੱਕ ਤੇ ਇਹਦੀ ਪਕੜ ਵਾਸਤੇ ਬੇਸ ਦੀ ਫਿਟਿੰਗ ਸਹੀ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ। ਅੱਛਾ ਦੋ ਬੇਸ ਆਪਣੀ ਲੱਗ ਗਈ ਹੈ, ਲਾਸਟ ਪੈਂਟ ਰਹਿ ਗਿਆ ਆਪਣੇ। ਇੱਕ ਆ ਲੱਗ ਗਿਆ ਜੀ ਪੈਂਟ, ਇੱਕ ਆ ਲੱਗ ਗਿਆ। ਇਹ ਆ ਦੇਖੋ ਜੀ, ਜਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸ਼ੁਰੂ 'ਚ ਦੱਸੀ ਸੀ ਕਿ ਪੈਂਟ ਆਪਸ 'ਚ ਜੁੜ ਜਾਂਦੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਬਰੀਕ ਵੀ ਹੁੰਦੇ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਉਤਾਰਨ ਦਾ ਹੱਲ ਤਰੀਕਾ ਹੁੰਦਾ ਜੀ, ਆ ਦੇਖੋ ਹੁਣ ਆ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਨਾ ਕਿ ਦੋ ਪੈਂਟ ਜੁੜੇ ਹੋਏ ਆਪਸ 'ਚ, ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੈ ਨਾ। ਇਹਨੂੰ ਹੁਣ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਾਂਗੇ ਜਲਦੀ ਉਤਰਨਗੇ ਨਹੀਂ। ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਆਪਾਂ ਇਸਤੇਮਾਲ ਕੀ ਕਰਨਾ, ਜਾਂਚ ਕਰ ਲਓ ਪੇਸਟ, ਠੀਕ ਹੈ। ਪੇਸਟ ਯਾਨੀ ਕਿ ਇਹ ਵਾਲੀ ਪੇਸਟ ਇਹ ਵਾਲੀ, ਹਾਂਜੀ ਅੱਛਾ ਜੀ। ਆ ਦੇਖੋ ਨਾ ਫੇਵ ਨਹੀਂ ਉਤਰ ਰਹੇ, ਇਹ ਤਾਂ ਫਿਰ ਆਹ ਚੀਜ਼ ਨੇ ਤਾਂ ਉਤਾਰ ਹੀ ਦੇਣੇ ਆ, ਠੀਕ ਹੈ। ਆ ਦੇਖੋ ਦੋ ਜੀ, ਦੇਖੋ ਦੋਨੋਂ ਪੈਂਟ ਉਤਰ ਗਏ ਸਹੀ ਜਿਹੜੇ ਆਪਸ 'ਚ ਜੁੜੇ ਸੀ। ਯਾਨੀ ਕਿ ਆਪਸ 'ਚ ਜੁੜਨ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਉਸਨੇ ਜੁੜਨ direct ਤਾਰ ਵਿੱਚ ਪਾਈ ਹੈ। ਨਹੀਂ, ਉਹ ਅਗਰ ਜੁੜ ਜਾਣਗੇ ਨਾ ਆਪਸ 'ਚ ਹਾਂਜੀ ਤੇ ਫਿਰ ਚਾਰजिंग शो तो करेगा लेकिन सेव नहीं करेगा। ਸਹੀ वही बेस अपनी लग गई है। थोड़ी ब्रेक लगाओ तो फिट करके तो साफ करके तुम चेक कराना। ਲਾਈਵ ਫਿਟ ਕਰੋ अच्छा जी, ਹਾਂਜੀ ठीक है। ਕਿਉਂਕਿ ਵਿਊਅਰਸ ਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੇ ਕਿ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਚਾਰजिंग ਪੇਸ ਚੈੱਕ ਕੀਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। तो जब इतने तक करंट चेक कर लेना, करके तो चेक कराना है जी। ਅੱਛਾ ਹੁਣ ਫਿਟਿੰਗ ਕਰ ਰਹੇ ਹੋ फिटिंग वैसे भी सौखी होगी है जी, क्योंकि मुकम्मल बाड़ी ये नहीं खुलती ਅੱਛਾ ਮੁਕੰਮਲ ਬਾਟੀ ਨਹੀਂ ਇਹ नहीं, ਹਲਕੀ सिर्फ उन्ना हिस्से खुल जाता। बाकी क्योंकि हैगा लावा कंपनी, लावा वाली ये बहुत अच्छी खूबी है ਅੱਛਾ कि ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਨਾ ਕਾਰੀਗਰ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਖੋਲ੍ਹਣ ਵਾਸਤੇ ਮੁਸ਼ਕਲ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ। ਸਹੀ ਸਾਹਮਣੇ ਕੋਈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਸ ਪੀਸ ਡੈਮੇਜ ਹੀ ਹੈਗਾ।